अरे माधर चोद राजभर के जामल हई आन बान शान कबो ना जाई कि भरद्वाज के जामल हई आन बान शान कबो ना जाई। तोरा जैसा लड़ चट हमार झाट के बाल ना उखाड़ पाई। का कहला हवे कोई ईरान के लड़का से टकराइबे तोरा जब मन करे तब टकरा ली है कि का कहला कुशवाहा जी के लड़का का अजमाइबे तो तोरा जब मन करे तब अजमा ली है। लेकिन आजमावे से पहले हमारी बात सुन ले, अपन कुंडली कोनो ज्ञानी पंडित से दिखा ली है। कोई